तो दगड़ियों गुड मॉर्निंग नमस्कार कासा रहा छा हम लोग त सब ठीक ठाक छन दगड़ियों। दगड़ियों आज क्या कुनन बारिश अली दुगु तहलका मचा रखौ दगड़ियों आप हमार सु भोल नवान तो नवान अब यो क्या कुनन कस इष्ट मित्र नगर सारै टेंशन तो कस्के उनन हमार रिश्तेदार तो बाट लाग रन हमार रिश्तेदार और मेर चेली उणे मेर देवरानी उणे और मेरी मम्मी उणे बुढ़ी मम्मी म्यार तो मम्मी ले लाग रे बाट और क्या कुनन मनको मम्मी हैं इजा और क्या कुनन जख बुढ़ापा ह और तू अपण नात प्वाथन देख ली और त ओके बुला राखी तो बारिश दगड़ियों भौतै होरो तो यो जेठ बैशाख मा हेंडे देखो थे यो आग जगा राखो मिल अपण नातकणी अगला बैठा राखो यो म्यार जेठ चेला क नाती ह और क्या कुनन दगड़ियों यो देखो गर्मी बटी आयीं भ्याई दिल्ली मा रुनन तो याँ ठंड वेग्यो यो जेठ बैशाखा मा हैं तो बीमार होण खुण डर लागणै तो तैबे मैन आग जगै भी अपण नातकणी अपणे।